संगवारी हो, आप मन के आशीर्वाद अउ आप मन के सपोर्ट के वजह से हमर फिल्म सरई हा तीसरा सप्ताह म इंटर करत हवय। आप मन ला हमर पिक्चर इतना पसंद आवत हे, ओकर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। त संगवारी हो, 21 जुलाई से तीसरा सप्ताह म हमर पिक्चर इंटर करत हे, त कुछ नया टॉकीज म भी ये पिक्चर ह लगने वाला है 21 जुलाई से। वो कौन कौन सा टॉकीज हवय, तेकर मैं नाम आप मन ला बतावत हूँ। तो सबसे पहली हवय संगवारी हो, माँ भुवनेश्वरी कवर्धा म लगत हवय 21 जुलाई से संगवारी हो। रतन सिनेमा हे बेमेतरा, ओहू म लगत हे 21 जुलाई से। श्री सिनेमा डोंगरगढ़ म भी लगत हवय। माथुर सिनेमा चिकलकसा, न्यू राज तिल्दा म भी लगत हे संगवारी हो। शिवा बॉलीवुड बलौदा बाजार म भी लगत हे और देवश्री धमतरी म भी लगत हे और मेट्रो सिनेमा शिवरीनारायण तो है ही है, इहू हफ्ता कंटिन्यू होवत हे। आईमैक्स सूरजपुर म भी लगत हे संगवारी हो। सूरजपुर के बहुत झन मन मोला कमेंट करय कि वहाँ पे कब लगावत हस, त संगवारी हो, ए हफ्ता म सूरजपुर म भी लगत हवय और दुर्गेश पेंड्रा रोड म भी लगत हवय और सिटी सिनेमा बसना म लगत हवय। त ये सब नया जगह म तो लगते हवय, साथ म कुछ जहाँ पुराना जो जगह है टॉकीज, वहाँ पे भी लगे हे, ओकर नाम मैं बता देता हूँ। जैसे कि एफएनएक्स और कलर्स मॉल रायपुर म लगे हवय, चित्रा मल्टीप्लेक्स, निहारिका मल्टीप्लेक्स कोरमा म लगे हवय, 36 सिटी मॉल बिलासपुर म लगे हवय और चांपा म भी लगे हवय, दुर्ग म लगे हवय और भिलाई म भी वेंकटेश्वर म लगे हवय संगवारी हो। त संगवारी हो, ये रहिस हे 21 जुलाई के लिस्ट ह। और आप मन हमर पिक्चर ला इतना पसंद करत हो, ओकर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद है। और ऐसे ही अच्छा काम करते रहिबो, बस आप मन के आशीर्वाद चाहिए और आप मन के सपोर्ट चाहिए। त तीसरा सप्ताह म भी हमर पिक्चर सरई ला आप मन के आशीर्वाद और आप मन के सपोर्ट चाहिए। संगवारी हो, देखे ला जरूर आहा हमर पिक्चर सरई।